أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم شكرا يا ربي شكرا هديت قلبي شكرا نورت دربي شكرا شكرا يا رب. अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। ग्रुप जा सभी दोस्त साथियों छा हाल? अल्लाह ताला का दुआ है त अल्लाह ताला असांखे तव्हांखे सॼी मुसलमान उम्मत खे दुनिया ऐं आख़िरत जूं कामयाबियूं अता फरमाए, क़ब्र ऐं जहन्नम जे अज़ाब खां महफ़ूज़ फरमाए, कुफ़्र शिरक बिदअत ऐं तक़लीद खां महफ़ूज़ फरमाए ऐं ख़ालिस क़ुरान ऐं सुन्नत खे सम्झण, उन ते अमल करण ऐं उनखे पूरी दुनिया जे इंसाननि ताईं पहुचाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मुंहिंजा अज़ीज़ दोस्त ऐं साथियों, असांजे हिकिड़े पहिरें प्यारे दोस्त सवाल कयो आहे, त उन जे दोस्त वरी सवाल कयो आहे त उनजी वालदा गुज़ारे वई आहे ऐं उन जे इसाले सवाब जे लाइ हाणे हू छा करे, छो त हू माण्हुनि खां ॿुधे थो के चवंदा छा कर, के चवंदा छा कर, पर हू चाहे थो त क़ुरान ऐं सुन्नत जी रोशनी में ख़बर पए त हुनखे छा करणु खपे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्त ऐं साथियो, वल्लाही अॼु इंतिहाई ख़ुशी थी त अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह असांजे नौजवाननि में इहो शऊर कम से कम अची वियो आहे त हू इहो ॼाणण जी कोशिशि कनि था त क़ुरान ऐं सुन्नत में नेकी करण जो तरीक़ो छा आहे। को बि नेकी कनि त उन जो यानी हू ॼाणनि ऐं उनजी तलाश कनि त क़ुरान ऐं सुन्नत में छा आहे। वल्लाही अगरि इहो शऊर असांजे मुआशिरे ख़ासि करे सिंधी ऐं बलोचनि में इहो अची वञे, हर फ़र्द इहो सोचे त मां जेको नेकी जो अमल करणु चाहियां थो उन जे क़ुरान ऐं सुन्नत जी रोशनी में हुकुम छा आहे, अल्लाह अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे बारे में छा फरमायो आहे। अगरि इहा ॻाल्हि हर कंहिंखे सम्झ में अची वञे, इहो शऊर पैदा थी वञे, वल्लाही असांजे मुआशिरे मां फ़िरक़ावारियत ख़तमु थी वञे, असांजे मुआशिरे मां शिरक ख़तमु थी वञे, असांजे मुआशिरे मां बिदअतूं ख़तमु थी वञनि, असांजे मुआशिरे मां ही जेका बेपर्दगी, फ़हाशतूं, ही बदअमनियूं, ही झगड़ा सभु ख़तमु थी वञनि अगरि असां हर अमल करण खां अॻु में ॾिसूं त अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुकुमनि जे बारे में छा आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, सभ खां पहिरियों असां दोस्तनि खां सवाल था कयूं त असांखे इहो ॿुधायो त मुसलमान मोमिन नेकी जो अमल करे छो थो, छा लाइ थो करे, ही निमाज़ूं छो थो पढ़े, ही गर्मी में रमज़ान जा रोज़ा छो थो रखे, पाण खे हेतिरी तकलीफ़ छो थो ॾिए, ही सियारे में वज़ू छो थो करे, ही सियारे में अगरि हो पंहिंजे घरवारी सां हमबिस्तरी करे थो या अगरि उनखे इहतिलाम थी वञे थो, तड़ पइजी थो वञे त हू फजुर जी निमाज़ जे ख़ातिर सुबुह जो सवेरे थधे पाणी में उथी गुस्ल थो करे, छो थो करे, ही तकलीफ़ूं छो, ही पंहिंजे माल मां ग़रीबनि यतीमनि मिस्किननि जो हिसो ज़कात छो थो कढे, ही हज़ारे किलोमीटर सफ़र करे ऐं हज ते छो थो वञे, ऐं ही यानी बर्दाश्त, ही सब्र ॾुखनि ते छो थो करे ऐं ख़ुशियुनि ते अल्लाह ताला जो शुक्र छो थो करे, इहे छो, इहे सभु छा लाइ ही तकलीफ़ूं मुसलमान मोमिन बर्दाश्त करे थो। इन जो हिकिड़ो ई जवाबु आहे, इहे सभु जा सभु अमल अल्लाह ताला जी रज़ा जे ख़ातिर थो करे त रब मूंखां राज़ी थी वञे, रब मुंहिंजा गुनाह माफ़ फरमाए, मूंखे जहन्नम जी बाह खां महफ़ूज़ फरमाए, क़ब्र जी अज़ाब खां महफ़ूज़ फरमाए ऐं जन्नतुल फिरदौस में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं सहाबा ऐं अहल बैत जो पाड़ो नसीब फरमाए। इन जे लाइ हर शख़्स सूर थो खाए, ही तकलीफ़ दुनिया जूं बर्दाश्त इन लाइ थो करे। त मुंहिंजा भाइरो, मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, असां कंहिं बि शइ खे वठण जे लाइ का शइ वठणी हूंदी आहे त पहिरियां हज़ारनि माण्हुनि खां पुछा कंदा आहियूं इहा शइ किथे मिलंदी, कीअं मिलंदी, ऐं इहा शइ जेका जेन्युइन असली शइ असांखां किथां मिलंदी, पाइदार शइ असांखे किथां मिलंदी, हज़ारे माण्हुनि खां पुछा करे पोइ वरी वेंदा बि आहियूं दुकाननि ते, वरी दुकानदार खां पुछा कंदो हीअ शइ तूं ॾी थो, हिन जी वारंटी बि आहे या न, हिन जी गारंटी तूं ॾी थो। एतिरे क़दुरु दुनिया जी शइ में अगरि कंहिं ऑफिस में कमु हुजे त असां उते वेंदा आहियूं त पहिरियां पुछा कंदा आहियूं त बाबा कहिड़ा कहिड़ा कागज़ात खपंदा, मूंखे हीउ कमु कराइणो आहे, कंहिं कोर्ट में, कंहिं ऑफिस में, कंहिं इदारे में पुछा कंदा आहियूं कहिड़ा कागज़ात खपंदा, छा छा शइ जी ज़रूरत हूंदी, ऐं कंहिं कंहिंजी सही जी ज़रूरत हूंदी, कंहिं कंहिंजे मोहर ऐं ठपे जी ज़रूरत हूंदी, छो त इहा असांखे ख़बर आहे अगरि जंहिंजे बारे में हुकुम आहे त हिन ऑफिसर जी सही खपे, हिन जो ठपो खपे, अगरि उन जी सही ऐं उन जो ठपो न आहे त पोइ उहो कमु मुंहिंजो न थींदो, उहे कागज़ात क़बूल ई अॻिते कोन थींदा, जमो ई कोन थींदा, भली मां केतिरा बि हज़ारे पना खणी गॾु कयां, पर जेकॾहिं उन ते सही थियल न हुजे, उन ते सही तरीक़े सां न हुजे, जीअं इदारे जो तरीक़ो आहे उहे न हुजनि त क़ाबिल क़बूल न थींदा। त दुनियावी हिसाब सां असांजा इहे हाल आहिनि, सभु ॻाल्हि खे सम्झूं था ऐं बिल्कुलु उअं ई कंदासीं
जीअं उहे इदारे वारा चवनि, जीअं यानी उहो सिस्टम हूंदो, क़वानीन उन मुल्क जा उन इदारे जा हूंदा, ओड़ो ई कंदासीं। पर अफ़सोस आहे ही दीन जे मामले में जेको अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा अहकामात आहिनि उन जे बारे में असांखे तवजो ई कोन्हे। हीअ असां अमल कयूं था, हीअ अमल असां वटि क़बूल कीअं थींदो, हिन अमल ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मोहर जो ठपो आहे कोन, सुन्नत जो आहे या कोन्हे। जे सुन्नत जो ठपो न आहे त हीउ क़बूल अॻिते थींदो कोन थींदो, इहा असां वटि जांची कान्हे का। बाबा पाण ई अलाह माफ़ कंदो, पाण ई अलाह माफ़ कंदो, पाण ई अलाह क़बूल कंदो। ख़ुदा जा बाना पोइ दुनिया जे मामले में तूं एतिरो हरीस छो ही, छो हिकिड़ी हिकिड़ी शइ खे 100 दफ़ा चेक कंदो हुई त हीउ सही आहे न, हीउ पाइदार आहे न, हीउ क़बूल थींदो कोन थींदो। दुनिया जेका फना आहे उन जे बारे में एतिरो सोची थो, ऐं आख़िरत जेका बका आहे, जेका हमेशगी वारी आहे, उन जो तोखे ज़रे जो ख़्यालु कोन्हे। हीअ दुनिया जे हुकुमराननि जे क़वानीननि जी तोखे पासदारी करण जी, यानी तोखे फर्मा बरदारी करण जो शऊर आहे, ऐं जेको काइनात जो बादशाह आहे उन जे हुकुमरानी आहे अकेले जी, उन जो को शरीक न आहे, उन जे फ़ैसिलनि में, उन जे कानून में तोखे ज़रे जो बि यानी को ख़्यालु कोन थो थिए त उन जे अहकामातनि जी पाबंदी कयां। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं साथियो, त अचो त हाणे ॾिसूं जेको इंसानु सूर खाए थो त अल्लाह ताला मुंहिंजा गुनाह माफ़ फरमाए, अल्लाह ताला मूंखे बख़्श करे, मूंखे जन्नतुल फिरदौस में जाइ अता फरमाए, ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं सहाबनि जो पाड़ो नसीब थिए। इहो कीअं थिए, असांखे छा करिणो पवंदो, कहिड़ियूं कहिड़ियूं शयुनि जी ज़रूरत पवंदी, तॾहिं इहे मक़ाम असां हासिलु कंदासीं, तॾहिं वञी असांजा अमल अॻिते जमा थींदा ऐं क़ाबिल क़बूल थींदा। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, अल्लाह ताला क़ुरान शरीफ़ में सूरत आल इमरान आयत नंबर 31 में फरमाए थो, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहब्बिबकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम। मुंहिंजा महबूब काइनात जे क़यामत तूणी ईंदड़ इंसाननि खे ॿुधाए छॾ, ऐलान करे छॾ त अगरि अल्लाह सां मुहबत कयो था त पोइ मूं मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैरवी कयो, पोइ अल्लाह तव्हां सां मुहबत कंदो ऐं तव्हांजा गुनाह बख़्श कंदो। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। अल्लाहु अकबर। ॾिसो चिटा अल्फाज़, अगरि अल्लाह सां मुहबत कयो था त पोइ मुंहिंजी पैरवी कयो, मुंहिंजी कंहिंजी, मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी, पोइ अल्लाह तव्हां सां मुहबत कंदो। हूअं तव्हां राति ॾींहुं मथां हणो, ख़ैरातूं कयो, देगूं लाहो, इबादतूं कयो, सजदा कयो, उजागा कयो, पर अगरि मूं मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैरवी कान्हे का त पोइ न अल्लाह तव्हां सां मुहबत कंदो, न तव्हांजा गुनाह मिटाईंदो। पोइ कहिड़ो फ़ाइदो इन कम जो? इहो थो नबी करे अल्लाह ताला जी मुहबत ऐं बख़्शिश। ॿी ॻाल्हि त हर कंहिंजी इहा कोशिशि त अल्लाह ताला असांजा गुनाह माफ़ फरमाए ऐं असांखे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़ो नसीब फरमाए क़यामत जे ॾियारे। त अचो वरी क़ुर खां पुछा कयूं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़ो कीअं मिलंदो? सहाबा ऐं अहल बैत जेके शहीद हुया, बल्कि शहीदनि जा सरदार हुया, त ऐं जन्नत जे जवाननि जा सरदार हुया, त उन्हनि जो पाड़ो कीअं नसीब थींदो? सूरत निसा आयत नंबर 69 में अल्लाह फरमाए थो, वमन युति अल्लाह वररसूल फउलाइक मअल्लज़ीना अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदा वस्सालिहीन वहसुन उलाइका रफ़ीक़ा। अल्लाह फरमाए थो त जेके अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी कंदा उहे ई उन्हनि सां हूंदा, उहे ई फउलाइका मअल्लज़ीना अनअम अल्लाहु अलैहिम, पोइ उहे ई उन्हनि सां हूंदा जिन्हनि ते अल्लाह इनाम कया। उहे केर आहिनि? मिनन नबिय्यीन, उहे पैगंबर आहिनि, वस्सिद्दीक़ीन वश्शुहदा वस्सालिहीन, सिद्दीक़ ऐं शहीद, इन में सभु अची विया। सहाबा बि सिद्दीक़ हुया, अहल बैत बि हुया, अल्लाह जा नेक बाना बि हुया, शहीद बि खोड़ सारा सहाबा हुया, खोड़ सारा अहल बैत हुया, त उहे शहीद हुया ऐं अल्लाह जा नेक बाना। पोइ अल्लाह फरमाईंदो हसन उलाइका रफ़ीक़ा, इहा बहितरीन संगत अथव, बहितरीन संगत अथव। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, इन मां साबित थियो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़ो खपे, सहाबनि जो खपे, अहल बैत जो खपे, त तोखे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी करणी पवंदी। इहे जो अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी खां हटी ऐं तूं पंहिंजी मन मस्ती थो करी न, ऐं माण्हुनि खे बावर थो कराई मां हुबदार आहियां, रसूल जो बि हुबदार मूंखां वधीक केरु कोन्हे को, अहल बैत जो बि मोहबत हुबदार मूंखां वधीक केरु कोन्हे को, पढ़ी निमाज़ कोन, क़ुर खे त कॾहिं खोले पढ़ी कोन, क़ुर जी ख़बर ई कान्हे का, रोज़ा गर्मी जा रखी कोन, ऐं हुबदारी जी दावा, इहा सिर्फ़ु ठगी ड्रामेबाज़ी। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, इन मां साबित थियो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो बि पाड़ो नसीब थींदो त ईअं ई थींदो जॾहिं असां फर्मा बरदारी कंदासीं। तो मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, हाणे उन फर्मा बरदारी छा आहे? अल्लाह ताला क़ुर शरीफ़ में फरमाए थो, वमा अताकुम रसूल फखुदू वमा नहाकुम अन्हु फंतहू। मुंहिंजो महबूब जेको तव्हांखे ॾे उनखे चंबड़ी वठो,
ऐं जेका मना करे उनखां रुकिजी वञो। वत्तकुल्लाह, ऐं अल्लाह खां डिॼो। इन अल्लाह शदीदुल इक़ाब, ऐं बेशक अल्लाह ताला सख़्त सज़ा ॾियण वारो, सख़्त पकड़ करण वारो आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा ॾिनो? सही आहे, हदीसनि में साबित आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, मां तव्हां में ॿ शयूं छॾे थो वञा, उनखे मज़बूती सां पकड़ींदा, दुनिया जी का बि ताक़त तव्हांखे गुमराह न कंदी। उहे ॿ शयूं छा आहिनि? अल्लाह जो पाक कलाम क़ुरान ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत, यानी हदीस मुबारक। त हाणे इन ॿिन्ही शयुनि खे जेको पकड़ींदो उहो कॾहिं गुमराह न थींदो। त इन मां साबित थियो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे क़ुरान ऐं सुन्नत ॾिनो। मना छा खां कई? उन खां जेका रुकजणु खपे उहा आहे बिदअत। बिदअत अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे, सही बुखारी जी हदीस आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको बिदअत पैदा कंदो उनजी न फर्ज़ निमाज़ कयो, फर्ज़ इबादत क़बूल, न वरी नफ़िल इबादत क़बूल, ऐं उन ते अल्लाह ऐं अल्लाह जे फ़रिश्तनि जी लानत आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे, जंहिं अहिड़ो को अमल कयो जंहिं ते मुंहिंजो हुकुम न आहे त उहो अमल अल्लाह वटि मरदूद आहे। साबित थियो, जंहिं अमल ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत जो ठपो न हुजे, सुन्नत जी साइन न हुजे, उहो अमल मरदूद आहे, क़ाबिल क़बूल न आहे। भले केतिरो बि माण्हू देगू लाहे, ख़ैरातूं करे, सदका करे, सजदा करे, इबादतूं करे, उजागा करे, को फ़ाइदो कोन थींदुसि, को बि फ़ाइदो न थींदुसि। अहिड़े तरीक़े सां सही हदीसनि मां साबित आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अॻियां हिकिड़ो शख़्स आयो, सहाबी हो, निमाज़ पढ़ी ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि आयो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मोटी वई। निमाज़ पढ़ तो निमाज़ कान्हे पढ़ी, वरी वियो, निमाज़ पढ़ी मोटी आयो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वञ, निमाज़ पढ़ तो निमाज़ कोन्हे पढ़ी, यानी ना है पढ़ी, छो? सही तरीक़े ते ना है। आख़िर टे चकर, चौथे चकर उन सहाबी चयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे इहा ई निमाज़ अचे थी, मूंखे सम्झायो त मां निमाज़ कीअं पढ़ां। पोइ रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे निमाज़ सेखारी। तो साबित थियो सही तरीक़े ते न आहे त निमाज़ क़बूल न आहे। इहो ॾाढ मुड़सी करणु छॾे ॾियो त पाण ई अल्लाह क़बूल कंदो, पाण ई अल्लाह क़बूल कंदो, इहो कोन थींदो। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, ईअं त खोड़ सारा यानी दलाइल आहिनि। अहिड़े तरीक़े सां हिकिड़ी दलील आहे, सही बुखारी जी हदीस, त अम्मा आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा वटि टे शख़्स आया, टे सहाबी हुया, ऐं अम्मा आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा खां पुछा कयूं त ए अम्मा असांखे उहे अमाल ॿुधायो जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घर में कमा आहिनि। त तमामु ॾिघी हदीस आहे, मां मुख़्तसर उन जो मफ़हूम तव्हांखे ॿुधाईंदुसि। त अम्मा आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा ॿुधायो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राति जो निंड बि कंदो आहे, वरी अधु राति खां पोइ उथी अल्लाह ताला जी इबादत बि कंदो आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़ा कॾहिं रखंदो बि आहे, कॾहिं छॾींदो बि आहे। इहे नफ़िली रोज़ा रमज़ान जा त पका आहिनि, उहे फ़र्ज़ आहिनि। नफ़िली इबादत अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॾहिं रोज़ा रखंदा आहिनि, कॾहिं छॾींदा आहिनि, ऐं रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा बि हुक़ूक़ अदा कंदो आहे, असांजा बि हुक़ूक़ अदा कंदो आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, हिकिड़े सहाबी चयो, अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्ही जहाननि जो सरदार, उहो त बख़्शल बख़्शायल आहे, असां त गुनहगार आहियूं, असां बि घणी इबादत करणु खपे। अल्लाह जो कसम, तव्हां गवाह रहिजो, अॼु खां पोइ मां शादी कंदुसि कोन। अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा हक़ अदा कंदो, घर वारनि जा हक़ अदा कंदो, मां कॾहिं शादी कंदुसि कोन, कॾहिं बि शादी कोन कंदुसि। जीअं अॼुकल्ह असांजे मुआशिरे में जती सती जो रिवाज थी विया, ऐं ख़ासि करे नऊज़ बिल्लाह इहे नाले जा सैयद, असां सचनि सैयदनि जा हुबदार आहियूं, जेके अल्लाह ई अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा फरमा बरदार आहिनि। बाक़ी इहे जेके ॿ नंबर पाण खे सैयद सॾाए वेठा आहिनि, भंग चर्स ऐं चोरियूं धाड़ा फुरूं नाचूं नचाइनि, इन्हनि जे बारे में जती सती बि इहे कराईंदा, जेके क़ुर ऐं सुन्नत जा पैरोकार आहिनि उहे कोन कंदा आहिनि। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, त उहे उन चयो त मां बि साहिबी चयो मां कॾहिं शादी न कंदुसि। वरी ॿिए चयो अहिड़ी तरीक़े सां त अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बख़्शल बख़्शायल आहे, ॿिन्ही जहाननि जो सरदार आहे, मां कॾहिं बि माना उहो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं रोज़ा कॾहिं रखे थो कॾहिं छॾे थो, मां त गुनहगार आहियां, मां सॼी ज़िंदगी रोज़ा रखंदुसि, कॾहिं रोज़ा छॾींदुसि कोन। अहिड़े तरीक़े सां टे चयो मां सॼी राति अल्लाह ताला जी इबादत कंदुसि, निंड कंदुसि कोन। हाणे ॾिसो इहे अमल छाजे करे कनि पिया, इहे मोहबत में कनि पिया, इहे मोहबत में कनि पिया, अल्लाह जी रज़ा जी ख़ातिर कनि पिया। ऐं सभई अमल बहितरीन, छा अल्लाह जे ख़ातिर शादी न करणु का सुठी ॻाल्हि न आहे छा? सुठी ॻाल्हि, हमेशह रोज़े सां रहणु सुठी ॻाल्हि आहे, सॼी राति इबादत करणु सुठी ॻाल्हि आहे। पर ॾिसो जॾहिं इहा ॻाल्हि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोड़ी पहुती, अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबनि वटि आयो ऐं पुछा कई त छा तव्हां पंहिंजे अमल खां ई सवाल कया, वरी तव्हांजे अमल ई जवाबु ॾिनो,
वरी तव्हां ही जवाब ही यानी कमु करण जा इरादा कया? हुननि चयो हा। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुननि खां पुछा कई, तव्हां मूंखे ॿुधायो त अल्लाह खां मां वधीक थो ॾिजां, तव्हां था ॾिजो? चयूं या रसूल अल्लाह, बेशक तव्हां था ॾिजो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पोइ ॿुधी छॾ, जॾहिं मां अल्लाह खां वधीक तव्हां में सभिनी में ड्रिजण वारो आहियां, मुत्तक़ी परहेज़गार आहियां, मां इहे अमल थो कयां, तव्हां वरी मूंखां ई अॻिते। यादि रखो, जंहिं मुंहिंजी सुनत खे छॾे ॾिनो उहो मूं मंझां कोन्हे को। इन मां छा साबित थियो? अमल केॾो बि सुठो हुजे पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े ते न आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि अल्लाह ताला वटि क़ाबिल क़बूल न आहे। ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्हनि ते नाराज़ थियो आहे जेके नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत जे ख़िलाफ़ अमल कनि। हालांकि उहे सहाबा हुया, उहे हुबदार हुया, उहे यानी इनखे भलो सम्झी पिया कनि, पर ही असांजे लाइ दर्स आहे। अहिड़े तरीक़े सां अल्लाह ताला क़ुर शरीफ़ में फरमाए थो, ए ईमान वारो, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी कयो ऐं पंहिंजा अमल चट न कयो। यानी अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल हुक्म जे ख़िलाफ़ जेको कमु करे उहो चट आहे, उहो अल्लाह वटि क़ाबिल क़बूल न आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, दलाइल त खोड़नि, पर मुख़्तसिर वक़्त जे करे असां अगरि चाहियूं त बेशुमार दलाइल ॾेई था सघूं त जेके बि अमल नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां साबित न आहिनि, उनजो करणु मरदूद आहे, क़ाबिल क़बूल न आहे। घणा माण्हू चवंदा छा आहे साईं हीउ अमल, पोइ छा आहे हिन में, छा आहे ख़ुदा जा माना कीअं छा आहे? हाणे हींअर जीअं फितरनि जो महीनो हले थो, रमज़ान मुबारक जो, काफ़ी माण्हू सुवाल कंदा आहिनि, साईं पोइ हीअं ॾियूं त छा आहे, हीअं कयूंसि त छा आहे? बाबा उन्हनि खे जॾहिं ॿुधा बि सही त बाबा क़ुर ऐं सुन्नत हीअं थो चए, ॻाल्हि ख़तमु। उन खां पोइ बि पंहिंजी ॻाल्हि। असां ईअं चवंदासीं क़ुर्बानी जे बारे में, हिकिड़े सहाबी ज़ुल्हज जे महीने में यानी ईद जे ॾिहाड़े हुन क़ुर्बानी ईद निमाज़ खां अॻु में कई। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेको ईद निमाज़ खां अॻु में क़ुर्बानी करे उहो असां मज़ा न आहे। त उन सहाबी चयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मां त अॻु में कई, पर मुंहिंजी इहा नियत हुई त बाद में त सभु कंदा, पर मां अॻु में कयां, मुस्लमाननि खे खारायां। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, तुंहिंजो सदको थींदो, क़ुर्बानी कोन थींदी। पोइ चई, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हाणे मूं वटि सिर्फ़ु हिकिड़ो ई छेलो या दुंबो हिकिड़ो ई आहे, जेको आहे त हिकिड़े साल जो, पर माशाअल्लाह उहो एॾो ख़ुशि आहे जो मूंखे केरु ॿ ॾिए त मां उहो हिकिड़ो न ॾियां, अहिड़ो ज़बरदस्त आहे। त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, त पोइ इहो वञी क़ुर्बानी कर, ऐं इहो तुंहिंजे लाइ, यानी इहो हुकुम तुंहिंजे लाइ, ऐं इहो तूं वञी कर, पर इहो बि करिणो अथई। यानी पहिरियों जेको क़ुर्बानी कई उहो क़बूल न आहे, उहो सदको थी वियो, पर जेको तरीक़ो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आहे त उन तरीक़े ते करिणो आहे क़ुर्बानी। अहिड़ा खोड़ मिसाल ॾेई था सघूं। अहिड़े तरीक़े सां ईसाले सवाब जो मुआवलो, ईसाले सवाब जे बारे में अक्सर साथी असांखे चवंदा आहिनि, साईं तव्हां जेके अहले हदीस आहियो न, ॾाढा सख़्त आहियो, बाबा हिन अमल में छा आहे, हिन अमल में छा आहे? असां उन्हनि खे चवंदा आहियूं, असां सख़्त आहियूं या तव्हां सख़्त आहियो? असां त तव्हांखे भलाई ॾे सॾियूं वेठा, असां तव्हांखे क़ुर ऐं सुन्नत ॾे सॾियूं वेठा, तव्हां ज़ोरी पे था कयो शिरक बिदअत ॾे। सख़्त त तव्हां थियो न, असां त तव्हांखे भलाई ॾे सॾियूं था, नेकी ॾे सॾियूं था, ऐं तव्हां बि मञो बि था हा वाक़ई ही अमल सुन्नत में न आहे, तंहिं हूंदे बि ज़िद साॻियो कमु। जीअं अल्लाह ताला सूरत अल-माइदा आयत नंबर 104 में फरमाए थो उन दौर जे मुशरिकनि जे बारे में, वइज़ा क़ील लहुम तआलू इला मा अंज़ल अल्लाहु व इला रसूल क़ालू हस्बुना मा वजदना अलैहि आबाना। जॾहिं उन्हनि खे चए थो अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे अचो, जेको अल्लाह नाज़िल कयो आहे यानी क़ुर ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नतनि ॾे अचो, छा था चवनि? हस्बुना मा वजदना अलैहि आबाना, असांजे लाइ उहो ई काफ़ी आहे जंहिं ते असां पंहिंजा बंदा ॾन खे ॾिठो। पोइ अल्लाह चए थो अवलौ कान आबाहुम ला यअलमून शयअन वला यहतदून, हालांकि उन्हनि जे अबनि ॾाॾनि खे टके जो बि ज़रे जो बि इल्मु बि कोन्हे, न की वरी हू हिदायत ते हुया। साॻी ॻाल्हि साथियुनि खां पुछा कर, चए बाबा असांजा अबा ॾाॾा जो कनि पिया, इहे सभु चरिया छा? पुछा करीन भला तव्हांजा अबनि ॾाॾनि में को आलिम हुयो, को हाफ़िज़ हुयो, को मुहद्दिस हुयो? हुया त सभु हाणे पढ़ियल, पर अबा ॾाॾा साॻी ॻाल्हि। त असां उन्हनि खे चऊं था त हीअ जेके तव्हांखे बिदअती मुशरिक मौलवी बेवकूफ़ पे था बनाइनि, त बाबा अहले हदीस ईसा अले सवाब जो क़ाइल ई न आहिनि। असां चऊं था असां क़ाइल आहियूं, पर ईसा अले सवाब ओहिड़े तरीक़े सां जीअं अल्लाह अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो आहे, ओहिड़े तरीक़े सां तव्हां कयो। जीअं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हिकिड़ो सहाबी आयो, चई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजी माउ फ़ौत थी वई, अचानक फ़ौत थी वई, ऐं थी सघे हू मूंखे नसीहत करे हा कि सदके ख़ैरात जे लाइ, हाणे मां उन जे लाइ छा कयां? अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि उन जे लाइ वञी सदको कयो।
या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहतरीन सदको छा आहे? अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया पानी जो खूह वञी हणो, पानी जो सदको कर। त उन सहाबी हज़रत साद वञी खूह वरितो ऐं हुन ते लिखी छॾी त ही मुंहिंजे माउ लाइ आहे, यानी इसाले सवाब कई। असां चवंदा सुनत मां साबित आहे, तव्हां इहो कमु कयो जेको तव्हांजो फौत थी वञे उनजे लाइ नलका हणायो, बोर हणायो। वल्लाही केॾी ज़रूरत आहे असांजे इलाइक़े में हींअर पाणी जी, मिठे पाणी जे लाइ माण्हू तरसनि वेठा। खोड़ असांजे ख़ासि करे असांजे इलाइक़े में वॾी तकलीफ़ आहे। असांजो इलाइक़ो काछो आहे, ॿिया पाणी जी वॾी खोट आहे, वॾी खोट, लाखों रुपया लॻनि था हिकिड़े नलके ते। हाणे असांजे इलाइक़े में जिथे लाखे रुपए में हिकिड़ो नलको थो लॻे ऐं सॼे ॻोठ जो ॻोठ तड़पे वेठो पाणी जे लाइ, उन ॻोठ में हिकिड़े हफ़्ते में 2 कज़िया थिया, हिकिड़े हफ़्ते में 2 कज़िया। हिकिड़ी त नंढड़ी मासूम हुई, जन्नती हुई हिकिड़ी मासूम, त उहा फौत थी वई, उनजे लाइ बि वॾो खणी ख़र्च कयूं। ऐं हिकिड़ी यानी बुज़ुर्ग पोड़ी गुज़ारे वई, उनजे लाइ बि हाणे उन जे लाइ बि उन हाणे ॿई धुरियूं छा सिर्फ़ु माण्हुनि जे ख्वारी खां कनि था। एतिरे क़दुरु जो हू ॿियो साथी अहले हदीस त कोन हो, पर कुझु शऊर हुन में अची वियो हो। हुन इहो चयो त बाबा मां जांच पड़ताल कई, हीउ ट्रियास कोन्हे को, मां पंहिंजे अमल लाइ सदको थो कयां, ट्रियास कोन थो कयां। चौथे या 5 ॾींहं ते करे पियो, पर ज़बरदस्ती अची ॻोठ वारनि सभिनी खे ट्रियास करणो पवंदी, ट्रियास न कंदे असां कोन खाईंदासीं। की भाई इहो सामान पियो त वञी कयो, पर मां न कंदुसि, मां नथो कयां, ज़ोरी कयो त हीअ देगूं न वञे। ज़बरदस्ती हिकिड़ी 2 देग लहरायूंसि। अल्लाहु अकबर, ॾिसो न केॾी ज़बरदस्ती। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, उन ॻोठ में नलके जी इंतिहाई ज़रूरत हुई, इंतिहाई ज़रूरत। हुननि ट्रियास ते वञी ख़र्च करे ऐं माण्हुनि खे खाराए पीआरे। मां हुननि खां पुछा कयो त छो हीअ हेतिरो ख़र्च तव्हां छो कयो आहे? यार असां सम्झूं था सभु ॻाल्हि, पर माण्हू खिलूं कंदा, माण्हू असां ते खिलूं कंदा। मां चयो इन्हनि माण्हुनि जे खिलण जे करे अबू तालिब जहन्नम में वियो, अबू तालिब जहन्नम में वियो। ख़बर बि आहे माण्हुनि खे ट्रियास कोन्हे को, चालीहो कोन्हे को, इहो ॿाहिरियो कोन्हे को इस्लाम में, पर जे न कंदासीं त माण्हू खिलूं कंदा। माण्हुनि जे खिलण जे करे असां ई बिदअतूं कयूं वेठा। त मां चवां थो त अबू तालिब खे बि जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो हो न, ए चाचा मुंहिंजे कन में कलमो पढ़, त मां अलाह ताला जे अॻियां शाहिदी ॾींदुसि। त अबू तालिब खे बि उते जेके अबू जहल ऐं अबू लहब इहे वेठा हुया, त उहे उन्हनि चयो मतां ॾाॾनि खे ख्वार करी पछाड़ी में कलमो पढ़ी। अबू तालिब बि चयो त मां पंहिंजनि अबनि ॾाॾनि जी ख्वारी खे बर्दाश्त न कंदुसि, ख्वार न कंदुसि। त ईअं न त मके जूं छोकिरियूं चवनि त अबू तालिब ड्रिनो ऐं ड्रिजण खां कलमो पढ़ी, इन्ही माण्हुनि जी ख्वारी खां कलमो न पढ़ी। हालांकि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां बेइंतिहा मोहब्बत, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ बेइंतिहा कुर्बानियूं, एतिरे क़दुरु जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बिस्तरे ते पंहिंजे बचे खे हज़रत अली खे सुम्हारींदो हो। त जेकॾहिं दुश्मन मारण अचनि त अली खे शहीद करे मारीनि, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कुझु न थिए। एॾी मोहब्बत जे बावजूदि सिर्फ़ु माण्हुनि जे ख्वारी खां कलमो न पढ़ी, जहन्नम में हलियो वियो। मां पंहिंजे तरफ़ां नथो चवां, सही बुखारी बि हदीस सही, न त सभु मुतफ़िक़न, बरेलवी देवबंदी अहले हदीस सभु मुतफ़िक़न। अबू तालिब जहन्नम में आहे। हिकिड़े सहाबी पुछा कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हेॾियूं कुर्बानियूं तव्हांजे लाइ ॾिनी, कुझु फ़ाइदो थींदुसि? कि एतिरो ई थींदुसि, अल्लाह ताला सॼो जहन्नम में न विझंदुसि, खुड़िन तुड़ी विझंदुसि। ऐं हिकिड़े रिवायत में आहे त जहन्नम जा 2 टांडा पेरनि जे हेठां अल्लाह ताला विझंदुसि। त उनखे अहिड़ो महसूसु थींदो अबू तालिब खे, त हुनजो मथो जेको आहे जीअं देगड़ी उबलंदी आहे ईअं उबलंदुसि, ऐं हू सोचींदो जहिड़ो मूंखे अज़ाब थो थिए अहिड़ो कंहिंखे बि कोन थो थिए। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ई साथी हो, अबू जहन्नम माण्हू इहो अबू तालिब इहो जहन्नम में माण्हुनि जे ख्वारी खां वियो। ऐं माण्हुनि जी हींअर हालात इहा बिदअतनि ते ज़ोरी, माण्हुनि ख्वार कंदा न, माण्हू ख्वार कंदा। मां उन्हनि साथियुनि खे ख़ुदा जा बाना हेतिरा माण्हू तड़पनि वेठा पाणी जे लाइ। तव्हां अगरि हीउ जेको ट्रियास तव्हां कयो आहे, इन खां अगरि तव्हां 2 नलका हणायो हा, केतिरी पब्लिक ख़ुशि थी वञे हा, माल ढोर सभु पाणी पीअनि हा सुकून सां, ऐं डेली उन मैयत खे अजुर मिले हा, सवाब मिले हा। तव्हां हिकिड़े ॾींहुं माण्हुनि जे रियाकारी जे लाइ कयो, इहो त हुनखे अजुर मिलियो ई कोन। पर बिल फर्ज़ अगरि तव्हांजे चवण वठिजे त हिकिड़े ॾींहं जो अजुर हुयो, हिते त डेली हुनखे अजुर मिले हा। तव्हां यादि कयोसि न कयोसि, हुनजे खाते में डेली अजुर वञे हा। पखी पीअनि हा, माण्हू पीअनि हा, जानवर पीअनि हा। ऐं सभ खां वॾी ॻाल्हि औरतुनि जूं इज़तूं महफ़ूज़ थियनि हा। जेके औरतूं वीचारियूं ॻोठ खां परे परे तुणी पंध करे पाणी जे लाइ वेंदियूं आहिनि, मथे ते वज़न खणी भार खणी, उहे सभु पंहिंजे ॻोठ में पंहिंजे घरनि में उते अगरि नलको लॻी वञे हा त उन्हनि जूं इज़तूं महफ़ूज़ थी वञनि।
त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो असां चवंदा इहो ई साले सवाब जे लाइ इहे कमु कयो, इहे नलका हणायो, इहो बोर हणायो जेको सुनत मां साबित आहे। उन खां बाद में पंहिंजे वालिदिननि जे लाइ उमिरो कयो या कंहिंखे उमिरो करायो, हज कयो या हज कंहिंखे करायो, इहो जाइज़ आहे। हा, सदको ॾियो, सदको जाइज़ आहे, पर सदको कंहिंखे यतीमनि ग़रीबनि मिसकीननि खे ॾियो, जेके हक़दार आहिनि उन्हनि खे ॾियो। असां वटि ट्रियास थो थिए, ट्रियास पुछा करी छा आहे त सदको आहे। सदके ते केरु थो अचे? ॻोठ जो रईस बचे थो, चङो मुड़ुसु बचे थो, सरदार बचे थो, MNA बचे थो, MPA बचे थो, ऑफिसर बचनि था, वज़ीर बचनि था, हीउ सदको खाई था वञनि, हीउ सदको आहे। ऐं रईसनि खे, वॾेरनि खे, अमीरनि खे बंदि कमरे में VIP खाधो, ऐं जेके ग़रीब मिसकीन अचनि उनखे भठी ते पाटोड़े ते मानी ॾींदसि। ऐं हू गोश्त ओभरनि ते ईअं रहाए उछलाए वेंदा, ऐं जेके सरदार वॾेरा जेके आहिनि उहे अहिड़े तरीक़े सां उन्हनि खे खाराईंदा जो उन्हनि जो खाधो बची पवंदो, उछलाए छॾींदा, तब ॾींदा रहिस, खा रहिस, खाई सदको थो खाए। ऐं मिसकीन ग़रीब खे भठी ते खाराईंदा, ऐं हिकिड़े चकर खां वरी ॿिए चकर अगरि गोश्त घुरे त 100 छिड़बूं ॾींदुसि। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो सदको ॾियो। ॾिसो पाड़े में केरु आहे तव्हांजो ग़रीब, केरु आहे मिसकीन भाउ, कंहिंखे घर में अन्न कोन्हे, कंहिंखे लटो कपिड़ो कोन्हे, कंहिंखे खाइण लाइ कोन्हे को, कंहिंखे बीमारी जी में इलाज करण लाइ कोन्हे, उनखे वञी इलाज करायो, उनखे वञी इलाज करायो। उन अगरि कंहिंखे को मुस्लमान नौजवान जेके शादी लाइ कोन्हे को, त उनखे तव्हां उनजी शादी करायो, उनजो सपोर्ट कयो। इहे आहिनि सदका। इस्लाम इन्हनि जो दर्फ़ थो ॾिए। बाक़ी ही जेके मौलविन ठाहिया आहिनि हथरादू सिर्फ़ु पंहिंजे खाइण लाइ, ख़तमा क़ुर जा ख़तमा कढाइण, अल्लाहु अकबर। वल्लाही मां अहिड़ा लफ़्ज़ ॿुधा आहिनि जाहिलनि खां, अची चवंदा साईं क़ुर शरीफ़ जो 3 पुॼायोसीं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बख़्शराईस। अल्लाहु अकबर। मां जो शर्म कोन थो अचे। जंहिं हस्ती ते क़ुर नाज़िल थियो आहे, जंहिं हस्ती क़ुर असांखे पढ़ी ॿुधायो आहे, उनखे तूं थो बख़्शराई। तूं चए थो ही क़ुर मूं पढ़ियो आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बख़्शराईस। बख़्शबो कंहिंखे आहे जिते थोरो कबो, अहसान कबो आहे। ख़ुदा जा बाना जंहिं हस्ती में असांखे उमेद आहे क़यामत जे ॾियारे असांजी सिफारिश कंदो, शफ़ाअत कंदो, उनखे तूं थो बख़्शराई। अल्लाहु अकबर। इहे जहालतूं, इहे कंहिं बिदअती मौलविन पंहिंजे कारोबार जे लाइ। त बाबा क़ुर पुॼाए त इहो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बख़्शराइणो पवंदो, इहो मूं वटि अच त पर ख़ाली हथ न अचिजांइ, कुकड़ सयूं मच्छियूं खणी अचे त असां बख़्शरायूं। अस्तग़फिरुल्लाह मिन ज़ालिक। क़ुर खे असां ॾिठो आहे 3 सिपारा करे छॾियूं, अलॻि अलॻि टुकड़ो हू पढ़े, भाई क़ुर शरीफ़ 3 बख़्शरास। कॾहिं मौलविन खे दाल ते दावत ॾियो त पोइ ॾिसूं था अचनि 3 बख़्शराइनि, रुखी मानी ते घुरायूं अची क़ुर पढ़ी वञनि, ख़बर पए। वल्लाही असां ॾिठो आहे वेहनी कोन था, पहिरियों ई फरमाइशूं, अबा थधो पाणी किथे आहे, शरबत किथे आहे, अबा मिठो आहे कोन्हे को, भाॼी छा आहे, मच्छी आहे, गोश्त आहे, कुकड़ आहे, छा आहे। इहे मौलवी साहिब वल्लाही जॾहिं असां नंढड़ा हूंदा हुआसीं, असांखे इल्मु एतिरो न हुयो, असांखे ख़बर न हुई हिन ज़ालिमनि जे पोयां, इन्हनि बिदअतियुनि ऐं मुशरिकनि जे पोयां। वल्लाही असां इहो बि ॾिठो आहे, वल्लाही उहो उस्ताद शागिर्दनि खे ॾस ॾींदो हो त बाबा सिपारो तूं अॻियां झल पनो उथराईंदो, चए साईं मां अञा अलिफ बा पे थो पढ़ां, अलिफ बा ता पे थो पढ़ां, मूंखे त हिन जी ख़बर ई कान्हे का। उहो चवंदो बाबा तूं पनो उथराईंदो न, तूं चुपड़ी करे वेह, बसि तुंहिंजो अजुर थी वेंदो, क़बूल थी वेंदो। उहे ॿारड़ा वेंदा आहिनि, बसि उते ई क़ुर शरीफ़ जा पना उथराईंदे उथराईंदे 3 पूरो थियो। अल्लाहु अकबर। अहिड़ो बि असां ॾिठो आहे त इहे जेके बिदअती लक्सलातूं कढाईंदा आहिनि, पोइ चवंदा आहिनि त अहले हदीस वारा जेका आहिनि सलात जा मुनकर आहिनि। असां चवंदा जेको सलात जो मुनकर हुजे असां हुन ते लानत था कयूं, हुनखे असां काफ़िर चवंदासीं। छो क़ुर जी आयत आहे, जेको अल्लाह ताला क़ुर शरीफ़ में फरमाए थो, इन अल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाह या अल्लाह जा रसूल, अल्लाह जा फरिश्ता नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद ऐं सलाम मोकिलीनि था, रहमतूं मोकिलीनि था। तंहिं करे ईमान वारो तव्हां बि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ दुरूद ऐं सलाम पढ़ो। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, त असांखे दुरूद ऐं सलाम पढ़ण जो हुकुम थियो आहे, पढ़ाइण जो किथे बि कोन्हे को त ॿियनि खां पढ़ायो वरी तव्हां खणो। इहे सिर्फ़ु मौलविन जी हराम पाई आहे, पंहिंजी दुकानदारी आहे।
छो त हुननि खे ख़बर आहे माण्हुनि खे लख जो चवंदासीं लख ते हिकिड़ो माण्हू कोन पढ़ी सघंदो, असांखे ई घुराईंदा आहिनि, कुकड़ मच्छी जो दरवाज़ो खुली पवंदो। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, सलाद जो केरु बि बुरकर कोन्हे को, पर इहो बिदअत तरीक़ो जेको लख कयो अथनि। वल्लाही वल्लाही हिकिड़े इलाइक़े में असां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे त उते पथरियुनि ते लख पढ़ंदा आहिनि। असांजे इलाइक़े में त तस्बीह पहिरियां ई खणी ईंदा आहिनि, बाबा मुंहिंजा 10, मुंहिंजा 20, मुंहिंजा 5, मुंहिंजा ही। ऐं अहिड़ा बि साथी हूंदा आहिनि जेको ख़ाली हलण वारा, पोइ अॻिले खे चवंदा घणा पढ़िया अथई, चवंदा 10 अची 5 मूंखे ॾे, 5 तूं रख। पोइ मां बि ॻाल्हि रुॻी कंदुसि, हल बाबा ठीकु आहे, तूं बि हल बाबा मानी खाइण हल, भला मां 10 पढ़िया आहिनि, 5 तोखे ॾिनमि। वरी हू अॻिते चवंदो 5 मुंहिंजा, हू 5 मुंहिंजा, ॿई मानी खाइण में शुरू। अहिड़ा बि असां ॾिठा, पर अहिड़ा बि ॾिठासीं कंहिं इलाइक़े में उहे पथरियुनि ते पढ़ंदा आहिनि, पथरियुनि ते पढ़ंदा आहिनि, पोइ वेहंदा आहिनि सॼो ॾींहुं, उहे घुराए उन्हनि खे विहारींदा, बाबा असांजे अॻियां पढ़ो, पर उते बि हू ठगी करे था वञनि। छा था कनि, कचहरी हले वेठी, पथरियूं बि हलनि वेठियूं, ऐं उते कचहरी, उते अलाए छा छा सिस्टम, कचहरियूं, चर्चो भोग, ग़ीबत गिला, उहो बि हले वेठो, ऐं हीउ बि सिस्टम हले थो। पर आख़िर में असां इहो बि ॾिठो आहे, जे अगरि को माण्हू लेट थो अचे त हुनखे चवंदा बाबा हाणे आयो हुई, तूं पेट जे लाइ खाइण लाइ सॼो ॾींहुं असां सूर खाधो, असां पढ़ियो, हाणे तूं वरी मोतबर, हाणे पछाड़ी में ॼण हुनखे ताना में ऐं हुन ते कावड़ थी चढ़े, हीअ असां यकी पढ़िया, हीउ मुफ़्त में अची मानी खाई ईंदो। मां हुनखे चवंदो जी अगरि तव्हां हुबदार आहियो पोइ तव्हां सलाह पढ़ी आहे, को मज़दूरी थोरी कई आहे जो खाटी खई अथव जो तव्हांजो फ्री में वियो आहे, पोइ त दुरूद ऐं सलाम, हीउ त अजुर वारो कमु हो, त पोइ तव्हां हुन ते कावड़ छो था कयो। वरी अहिड़ो बि सिस्टम आहे, हू पथरियूं 2 टोला थींदा आहिनि, माण्हू घणा थींदा आहिनि, पोइ अधु हुननि खे अधु हुननि खे, जे हू अॻु में पढ़ी आहे त पोइ वरी हू चवंदा हाणे हिननि खे कुझु खणी ॾियो, हीउ बि पढ़नि। वरी अहिड़ो बि असां ॾिठो, हू चवंदा असां कोन पढ़ंदासीं, असां पंहिंजो हिसो पढ़ियो आहे, हाणे असां कोन पढ़ंदासीं। अल्लाह अकबर, दुरूद ऐं सलाम पढ़ण जा इनकारी केरु आहिनि, असां ते बोहतान था आणनि। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, असां सिर्फ़ु बिदअतनि जा इनकारी हूं त बिदअत जो ख़ात्मो थिए, शिरक जो ख़ात्मो थिए, त जेको सुन्नत तरीक़ो आहे उन ते ईसाले सवाब कयो पंहिंजे माउ पीउ जे लाइ, जो अलाह ताला वटि तव्हांजो क़बूल थिए। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, सुन्नत तरीक़ो इहो आहे, सदका ख़ैरात ॾियो, लिकाए वञी ग़रीबनि, यतीमनि, मिसकीननि खे ॾियो, हक़दारनि खे ॾियो। ट्रियास कोन्हे इस्लाम में, ट्रियास बिदअत आहे, तंहिं करे दिन में तकलीफ़ आहे। असां खोड़ अहिड़ा माण्हू ॾिठा आहिनि, उनजो पीउ या पुट बीमार आहे, उनखे इलाज कराए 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 थकिजी पियो, पर न बचियो, लाखों रुपया कर्ज़ाई थी वियो, लाश खणी आयो, ओड़े पाड़े सभु वेही रहंदुसि त हाणे ट्रियास खाईंदासीं, हुन खां पुछा बि कोन कंदा त घर में अथसि या कोन्हे, अहिड़ी हालत लॻी पई आहे। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं साथियो, इहे बिदअती अमलनि खां बचो, इन्हनि खां बचो, सदको ॾियो, ग़रीबनि मिसकीननि खे ॾियो, तव्हां मस्जिदूं खणायो, मदरसा खणायो, तव्हां नलका हणायो, मोटर हणायो, पाणी जूं वॾियूं वॾियूं टांकियूं हणायो, जेको ईसाले सवाब तव्हांजे वालिदिननि खे मिले, ऐं इहे सदका जारी आहिनि। मस्जिद में तव्हां हिकिड़े चकर को कमु कयो, हाणे जेसीं तोणी उन मस्जिद में उन शइ खां माण्हू मुस्तफ़ीद थींदा, चाहे वज़ू खानो तव्हां ठारायो, चाहे तव्हां बिजली जी फिटिंग कराई, चाहे हाणे जेसीं तोणी माण्हू उन मां मुस्तफ़ीद थींदा, तव्हांजे उन वालिदिननि खे अजुर पियो मिलंदो। अगरि तव्हां पाणी हणायो आहे, मोटर हणायो, जेसीं तोणी माण्हू पीअंदा रहंदा, उहे डेली उनखे अजुर मिलंदो। इहे नेकिन जा कम आहिनि, ऐं इहे इन ते तुंहिंजी ज़बरदस्ती न हूंदी, जॾहिं बि तुंहिंजी दिलि चवंदी तूं उहो करे थो सघे। ऐं उन सभिनीनि खां आसान आसान में आसान तरीक़ो जेको आहे उहो छा आहे, जेको हर माण्हू पंहिंजे वालिदेन लाइ सुकून सां करे थो सघे, हर वक़्तु करे थो सघे। अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए, जॾहिं इंसानु वफ़ात थी थो वञे त उनजा अमाल नामा कटिजी था वञनि, इहे जेको दफ़्तर लिखण वारा आहिनि इहे बंदि करे था छॾनि, सवाइ 3 जे। 3 ॻाल्हियूं कहिड़ियूं? हिकु त हुन जेके नेकी अमल वारा सदका जारिया वारा अमल कया आहिनि, मिसाल को मस्जिद खणाई, को नलको हणाई, को मोटर हणाई, त हाणे हू मरी वियो, पर जेसीं ताईं उहा ॻाल्हि हले थी हुनखे उहो अजुर पियो मिलंदो, हुनजो खातो इहो खुलियल आहे। ॿियो, नफ़ा बख़्श इल्मु, कंहिंखे क़ुरान पढ़ाई, कंहिंखे निमाज़ सेखारी, कंहिंखे का दुआ सेखारी, कंहिं मदरसे में हेल्प कराई, उते हाफ़िज़ निकिता, उते आलिम निकिता, त हाणे जेसीं ताईं हुन जो नफ़ा बख़्श इल्मु में माण्हुनि जो साथ ॾिनो, इल्मु सेखारी, हाणे क़यामत तोणी उहे माण्हू क़ुरान पढ़ंदा, उहे इल्मु सेखारींदा, माण्हुनि खे तौहीद जी दावत ॾींदा, सुन्नत जी दावत ॾींदा, उहो अजुर पियो उनखे मिलंदो, मोए खां पोइ बि उनखे पियो मिलंदो। ऐं आख़िरी ॻाल्हि, फर्मा बरदार औलाद जेको हुनजे लाइ दुआ घुर, दुआ हर वक़्तु घुरी थो सघे, उथे वेठे सुते हर वक़्तु पंहिंजे लाइ, पंहिंजे माउ पीउ जे लाइ दुआऊं घुरो, बख़्शिश घुरो अल्लाह खां, रब ग़फ़िर ली वलिवालिदैया वलिल मुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब।
अल्लाह मूंखे माफ़ फरमा, मुंहिंजे वालिदिन खे माफ़ फरमाए, सभिनी मुस्लमाननि खे माफ़ फरमा जॾहिं हिसाब किताब जो ॾींहुं थींदो क़यामत जे ॾींहुं। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो इहो त अमल सभई करे था सघूं, ग़रीब हुजे, अमीर हुजे, मिसकीन हुजे, केर बि हुजे, पढ़ियल हुजे, अणपढ़ियल हुजे, माउ पीउ लाइ दुआ करे थो सघे, घर वेठे करे, क़बर ते वञी हुनजे लाइ दुआ घुरे, माना जिथे किथे हर वक़्तु हुनजे लाइ दुआ घुरी थो सघे। अल्लाह मुंहिंजे वालिदिननि खे क़बर जे अज़ाब खां महफ़ूज़ फरमा, वालिदिननि खे जन्नत नसीब फरमा, जहन्नम जे अज़ाब खां महफ़ूज़ फरमा। आसान तरीक़ो हर वक़्तु घुरो, सवला ई सवला, अल्लाह हर ज़बान सम्झे थो। हिकिड़े चकर हिकिड़ो शख़्स आयो, नौजवान छोकिरो हुजे, मूं वटि खणी आयो, को प्लेट वॾो डिश हुयुसि, हुन में को सयूं, कुकड़, मच्छियूं, इहो खणी आयो त मूंखे चई साईं हिन ते ख़त्मो ॾे मुंहिंजे वालिदिन जे लाइ बख़्शरा। मां चयो ॻाल्हि ॿुध, तूं ई मौलवियुनि खे खणी अची थो ॾींहुं, मौलवी त मिड़ी उहो फॉर्मेलिटी पूरी कंदा, तुंहिंजे माउ पीउ जे लाइ दुआ घुरंदा, पर अखि हूंदनि कुकड़ ऐं मच्छी में सही में। पर जेकॾहिं तूं दुआ घुरी त रब खां रोई दुआ घुरंदे, तूं दिलि सां दुआ घुरंदे, तूं पंहिंजे माउ पीउ लाइ पाण दुआ घुर। इहो सिस्टम ख़तमु कर। हीउ जेको खाधो तूं खणी आयो इन हिते ख़त्मो कोन थींदो आहे, इहो सुनत कोन्हे को, इहो बिदअत अथई। इहो खाधो तूं वञी कंहिं मिसकीन खे, ग़रीब खे खारा ऐं घर वञी पंहिंजे माउ पीउ लाइ दुआ पाण घुर, अल्लाह क़बूल करे। की साईं मूंखे दुआ घुरणु कोन थी अचे न। मां चयो छो नथी अचे? तूं पंहिंजी ॿोली में, सिंधी ही सिंधी में घुर, बलोची ही बलोची में घुर, तूं अल्लाह खे मिनथूं कर, रब बख़्श करीन, रब जन्नत ॾीन, तूं मालिक ही, तूं ख़ालिक ही, तूं पालणहार ही, तोखां सवाइ ॿियो केरु कोन्हे को। इहो तोखे चवणु नथो अचे, इहा आसान लफ़्ज़, तूं घुर। त पासे में वरी हिकिड़ो बिदाती मौलवी वेठो अची, पुट हिनखे छॾ बाबा, हिनखे छॾ, हेॾे खणी आ, हेॾे खणी आ, हेॾे खणी आ, मां तुंहिंजे लाइ पीउ लाइ दुआ घुरां थो, इन्हनि खे अलाह नसीब नथो करे, हेॾे खणी आ। उहो छोकिरो थोरो बिदुलो थियो, पर मजबूर जो हुन सॾु कयोसि, होॾे हले वियो भई अलाह कीअं था माण्हुनि खे गुमराह कनि। त मुंहिंजा अज़ीज़ दोस्त ऐं साथियो, आसान थो ईसाले सवाब वालिदिननि जे लाइ, ऐं सोचो अहिड़ा कम सोचियो जेके तव्हांजे मोए खां पोइ बि हुननि खे पियो अजुर मिले, ऐं क़यामत तूणी हुननि खे अजुर मिले। अहिड़ा कम कयो जेको क़ुर ऐं सुनत मां साबित आहिनि, इहे ई आहिनि। त तव्हां नलका हणायो, बोर हणायो, तव्हां ग़रीबनि जी मदद कयो, मिसकीननि जो इलाजु करायो, मिसकीननि खे अन्न वठी ॾियो, सदका ख़ैरात कयो, इहे भलाई जा कम अथव। अल्लाह ताला इहो क़बूल फरमाईंदो। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला असां सभिनीनि खे क़ुर ऐं सुनत ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, ऐं असांखे कुफ़र, शिरक, बिदअत ऐं तक़लीद खां महफ़ूज़ फरमाए, ऐं ख़ालिस क़ुर ऐं सुनत खे सम्झण, उन ते अमल करण ऐं पूरी दुनिया में फैलाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, वस्सलातु वस्सलामु अलल मुरसलीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।